लीजिए सुनिए छत्तीसगढ़ी में समन्वित साहित्यिक कार्यक्रम मोर भुइयां। प्रस्तुतकर्ता हैं समीर शुक्ल। मोर भुइयां कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार। संगवारी हो, आज के अंक म कहानी, कविता पाठ अउ वार्ता। तो सबले पहिली सुनन रोहिल्ला के कहनी। कहानीकार हैं डॉक्टर सुधीर। मन अपन बात कहिस, लेकिन छत्तीसगढ़ी लोक कथा के अलगे मरम हे। ये छत्तीसगढ़ी लोक कथा म दू तीन अलग-अलग भाग हमन ला दिखाई देथे। अगर हमन इतिहास ला देखन, तो छत्तीसगढ़ के इतिहास, धर्म, अध्यात्म ला लेके अलग-अलग कई ठन कहानी, कथा खत्म करे बर आए हुए हमर सिपाही मन के, ये सब के मिले जुले एक रंग हे एक कहानी में, एकर नाम हे रोहल्ला के कहनी। हमर छत्तीसगढ़ जम्मो भारत म सबले सुग्घर अउ शांत इलाका जाने जाथे। इतिहास के पन्ना ला लहुटाथन के छत्तीसगढ़ सबो समाज ला जोरे के काम करे हे। फेर ए छत्तीसगढ़ ला कभू-कभू कोनो राक्षस चरित्र के मनखे मन कलंकित करे बर लाख जतन घलो करे रहिन। ए जतन ला हमर वीर सिपाही मन विफल कर दिन अउ छत्तीसगढ़ ला बचा के रखिन। ए कथा छत्तीसगढ़ के अइसने राक्षस अउ ओला मारने वाले सिपाही मन के कथा ए। जुन्ना समय में छत्तीसगढ़ ला दक्षिण कोसल कहे जात रहिस हे। कोसल यानी माता कौशल्या के मइके, हमर भगवान राम जी के ममा घर ए छत्तीसगढ़ ह। अइसन कोसल म कतको बात राजा प्रजा बदलत गिन। एक समय के बात ए, मुल्तानी नाव के डाकू मन के गिरोह छत्तीसगढ़ के तीर तखार म जुरियाए रहय। ए मुल्तानी गिरोह ला छत्तीसगढ़ म रोहिल्ला नाव ले जाने गिस। आजो छत्तीसगढ़ के कतको गांव मन म रोवत लइका मन ला चुप कराए बर रोहिल्ला आ जाही कहिके डरवाए जाथे। अइसे के रोहिल्ला नोहय कोनो गब्बर सिंह ए, ए रतनपुर राज म अइसने पिंडारिया गिरोह घलो लूटपाट म जुरियाए रहय। गोठ इतिहास ले हे, त इतिहास के पन्ना मन ला लहुटाना जरूरी हे। इतिहास कहिथे कि मोहम्मद गोरी के शासन म, यानी कि 12वीं सदी म, ए रोहल्ला मन लूटपाट मचाए रहिन। ये मन सुभाव ले बड़ लड़ंका अउ ऐबी असन रहिन। लूटपाट घलो अब्बड़ क्रूर ढंग ले करंय। तलवार अउ पथरा इंकर हथियार रहिस। एमन जिहां डकैती डारय, उहां के मनखे मन ला पहिली बड़ डरवावय। मनखे मन ला तरी मुड़ अउ ऊपर गोड़ करके टांग देवय। एखर ले अउ देखइया मन थर-थर, थर-थर कांपय। येमा भी कहूं मनखे मन रुपया, पइसा, सोना, चांदी दे ला ढेरियावय, त ये मन ला गरम-गरम तेल डार के डरवावय। फेर तलवार निकाल के दू कुटी कर देवय। इंकर डर के मारे गांव के गांव सब्बो रुपया पइसा ला कुड़हो देवय। एमन आधा रात के निकलय। बड़का-बड़का जमींदार अउ व्यापारी मन इला देखत डर्रावय। कहे जाथे कि अकबर के शासन म बड़ दुकाल परिस। राजा मन ला भेंट चढ़ाए बर मुल्तानी मन तीर पइसा रुपया नइ बांचिस, त ओमन सरकारी खजाना लूटे बर चालू कर दिन। इही म के पइसा ला राजस्व घलो पटा देवय। मुल्तानी मन ऊपर राजा मन के जुलुम बढ़त गिस, त ओमन जुरिया के बदला के भावना म लूट पाए मचाए ले लग गिन। इंकर सरदार सलावत उदाहुस्न अउ प्यारे जमादार रहिन। ये दूनों लूट के पाव हिस्सा ला जमींदार मन ला दे देवंय। अफसर मन ये मन ला सुरक्षा देवंय। भ्रष्टाचार के जनम घलो इहें ले हमन मान सकत हन। रोहिल्ला मन के आतंक ले छत्तीसगढ़ के गांव-गांव में त्राही मच गे। अंग्रेज मन ला पता चलिस, त ये गिरोह ला खत्म करे बर ठान लीन। प्राण दंड अउ देश निकाला जइसे सजा के हांका पारे गिस। जब ये हांका ले रोहिल्ला मन नइ चेतिस, त बलाए गिस कैप्टन स्लीमन ला। कैप्टन स्लीमन गोरा नारा अंग्रेज, एकदम लाल, ओतके ओकर गुस्सा। ओहा दिन रात घोड़ा म घूमे लगिस। ओकर चारों कोती सिपाही मन गांव-गांव घूमिस, डाकू मन ला खोज-खोज के मारे लगिस। एमा छत्तीसगढ़ के किसान मन घलो संग दिस। कैप्टन स्लीमन ह बस्तर ले अमरकंटक तक चप्पा-चप्पा छान मारिस। रोहिल्ला मन घलो डट के आगू आइन, फेर अंग्रेज मन के गोला बारूद म रोहिल्ला मन के तलवार अउ पथरा के का काम आही? बात रतनपुर के अचानकमार जंगल के हे। कैप्टन स्लीमन अपन सिपाही मन संग रोहिल्ला मन ला खोजे बर निकले रहिस। ए जंगल म शेर भालू कतको रहिन, आजो ले हवय। रात दिन कभू पहाड़ तो कभू नरवा नदिया। अपन टेंट लगा के कैप्टन रतिहा रुकय अउ फेर मुंधरहा ले निकल पड़य। कैप्टन के साहस के बड़ कथा हे। आदमखोर बघवा ल ओहा मार गिराइस। गांव मन अंग्रेज मन ले चिढ़य, फेर कैप्टन बर मोहा गेन। ये बड़ अलकरहा बात हे कि छत्तीसगढ़ में आइन अंग्रेज मन घलो छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया मन ला मया करे ला लग गेन। रोहिल्ला मन के सरदार सलावत अउ प्यारे ऊपर पहाड़ म डेरा जमाए रहय। गुनत रहय कि आज रतिहा लाफागढ़ के जमादार इहाँ हमला करबो। लाफागढ़ के जमींदार बड़ पोठ रहिस। आज के लाफागढ़ के किला ला देख के जान सकथन कि ओखर तीर कतका रुपया सोना चांदी रहे होही। जमींदार ला पता नइ कइसे मालूम होगे कि ओखर इहाँ आज रतिहा डाकू मन धमकही। जमींदार जइसे तइसे कैप्टन स्लीमन ला संदेशा भेजवाइस कि मोला अउ मोर जमींदारी ला बचावव। कैप्टन अपन दल बल ले संझा ले पहुंच गे। लाफागढ़ के किला मन ला देखव, चारों मुड़ा ऊंच ऊंच भिथिया, बड़का पहाड़ के ऊपर ए किला, जिहां चघे में 2-3 घंटा लग जथे। किला ला अइसे बनवाए गे हे कि कोनो दुश्मन के हमला होवय तो भीतरे भीतर तैयारी करके ओखर जवाब दे सके जाए। ए किला अउ अइसन जमींदार के लालच म बोजा गे रोहिल्ला मन। रतिहा के रोहिल्ला मन लाफागढ़ के पहाड़ी म चढ़ई चालू करिन। मुंधरहा के पहिली ओमन पहुंचिस लाफागढ़ के किला म। जइसने पहुंचिस कि वइसने कप्तान स्लीमन के सिपाही मन गोली दागे म लग गे। रोहिल्ला मन सोचे नइ रहिन कि ए किला ले कोनो गोली घलो चलाही। कतको डाकू ओतकेच बेर मर गिन, कतको भागे ल लगिन। सरदार सलावन अउ प्यारे नइ भागिन। वहू मन पथरा फेंक फेंक के अंग्रेज अउ सिपाही मन ला मारिन। ओखर निशाना एकदम सटीक रहय। सिपाही मन के हाथ ले बंदूक छूट जाय, कतको के मुड़ कान फूट जाय। फेर बंदूक तो बंदूक ए, अउ कप्तान के निशाना तो फेर झन पूछ। कप्तान के गोली म दूनों सरदार मर गिन। जमींदार अउ गांव के किसान मन किला ले बाहिर निकलिन। देखिन त रोहिल्ला सरदार मन मरे परे रहंय। कप्तान स्लीमन के सब झन एहसान मानिन। अइसे रोहिल्ला अउ कप्तान के कहिनी ए, तेमा हवय हमर लाफागढ़ के किला के महत्ता। फेर डाकू तो डाकू ए, डर डरावन। आजो ले गांव गोतियारी म लइका मन ला डरवाए बर रोहिल्ला मन के डर देखाए जाथे। रोहिल्ला के कहानी, डॉक्टर सुधीर शर्मा ले अभी आप मन कहानी सुनत रहेव। संगवारी हो, मोर भुइयां कार्यक्रम में अब हमन आप मन ला सुनवावत हन कविता पाठ। आज के कवि हैं श्री अशोक नारायण बंजारा। मोर पहली कविता आप मन के सामने प्रस्तुत हे। शीर्षक हे मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। मोंगरा के फूल जइसन उज्जर, मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। एक सुरुज अंजोरे हे जग ला, सूते भाग जगाए। एक सुरुज अंजोरे हे जग ला, सूते भाग जगाए। मन के अंधियारी पट खोले, नवा रस्ता बताए। सूरज किरण अस पातर, मोला दे दे गियान। सूरज किरण अस पातर, मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। एके धरती बगोरे हे सबला, सबके मुँह अचवाए। एके धरती बगोरे हे सबला, सबके मुँह अचवाए। दया मया के सकरी म बंध के, भारा सबके बटाए। दाई के अचरा अस चाकर, मोला दे दे गियान। दाई के अचरा अस चाकर, मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। मन के साजे साज ह बाजे, मन के टूटे हार। मन के साजे साज ह बाजे, मन के टूटे हार। कब तक डोहड़ू बंध के रहिथे, फूल जाथे छतनार। फूले सुरगंध अस चातर, मोला दे दे गियान। फूले सुरगंध अस चातर, मोला दे दे गियान। सुर के देवी कर दे किरपा, मोला दे दे गियान। मोंगरा के फूल जइसन उज्जर, मोला दे दे गियान। दूसर रचना आप मन के सामने प्रस्तुत हे, कुरथा नवा पहिराना हे। उज्जर उज्जर घर कुरिया, उज्जर उज्जर घर कुरिया, अंगना ला सुघर बनाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। उज्जर उज्जर घर कुरिया, अंगना ला सुघर बनाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। सुनेन बहुत पिछरा पिछरा, अब बन अघुवा देखाबो। सुनेन बहुत पिछरा पिछरा, अब बन अघुवा देखाबो। चले बिहनिया नांगर संझा कंप्यूटर चलाबो। जुर मिल लइका सियान, जुर मिल लइका सियान, सब हकरत ले कमाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। रंग रंग के जघा जघा म कतको उजोग मढ़ाबो। रंग रंग के जघा जघा म कतको उजोग मढ़ाबो। अपन गोड़ म रेंगे के अन्नो सबो ला धराबो। अउ गांव शहर बर सुमता के, गांव शहर बर सुमता के पकिया डहर दसाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। खेत खेत ला पानी, घरो घर बत्ती ला अमराबो। खेत खेत ला पानी, घरो घर बत्ती ला अमराबो। अउ सीख पढ़े के स्कूल मा फेर धंधा अपन चलाबो। अउ नोनी बाबू रहे बरोबर, अउ नोनी बाबू रहे बरोबर, सबला पाठ पढ़ाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। धान राहेर सोया अउ सरसों गहूं उपजाबो। धान राहेर सोया अउ सरसों गहूं उपजाबो। किसिम किसिम के बिजहा बर माटी घलो सरसाबो। रहेन चमासा उघराब, रहेन चमासा उघराब, कुरथा नवा पहिराना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। मया के बोली छत्तीसगढ़ी दुनिया मा बगराबो। मया के बोली छत्तीसगढ़ी दुनिया मा बगराबो। करमा सुआ पंथी ददरिया के मीठ तान सुनाबो। सुमता मा सबले बढ़िया, सुमता मा सबले बढ़िया छत्तीसगढ़िया कहाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। उज्जर उज्जर घर कुरिया, उज्जर उज्जर घर कुरिया, अंगना ला सुघर बनाना हे। प्राण पियारा छत्तीसगढ़ ला बगिया सहिन सजाना हे। तीसर रचना प्रस्तुत हे, लजाए के बात झन करना। आए हावय बसंत के राज, आए हावय बसंत के राज, तैं जाए के बात झन करना, तैं जाए के बात झन करना। फूल परसा के, फूल परसा के बड़ मदकाय, तैं जाए के बात झन करना, तैं जाए के बात झन करना। पहिर बगइचा मोती सोना, डोहड़ू मन करे जादू टोना। पहिर बगइचा मोती सोना, डोहड़ू मन करे जादू टोना। पाना पाना हो पाना पाना इतर महमहाय, तैं सोए के बात झन करना, तैं सोए के बात झन करना। आए हावय बसंत के राज, तैं जाए के बात झन करना। दूध भराए गहूं के बाली, सरसों झूमे मारे ताली। दूध भराए गहूं के बाली, सरसों झूमे मारे ताली। अमरैया मा, हो अमरैया मा, कोयली कुहकुहाय, तैं गाए के बात झन करना, तैं गाए के बात झन करना। चंदा चंदैनी ऊपर ले झांके, ताल कमल फूल लहरा नाचे। चंदा चंदैनी ऊपर ले झांके, ताल कमल फूल लहरा नाचे। मोंगरा के, हो मोंगरा के जुवानी गदराय, तैं सताए के बात झन करना, तैं सताए के बात झन करना। आए हावय बसंत के राज, तैं जाए बात झन करना। कत्था सेवंती पिंवरा कनेर फूल, लाल गुलाब बड़ मन भावन। कत्था सेवंती पिंवरा कनेर फूल, लाल गुलाब बड़ मन भावन। माते चंपा चमेली इतराय, माते चंपा चमेली इतराय, तैं मताए के बात झन करना, तैं मताए के बात झन करना। का धरती अगास जमो के बड़ निक लागे रूप रतिहा के। का धरती अगास जमो के, बड़ निक लागे रूप रतिहा के। गंगार म हो, गंगार म नौ रंग भराए, तैं रिताए के बात झन करना, तैं रिताए के बात झन करना। मन के भंवरा गुन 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 गुन, पैरी के तोर रुन झुन रुन झुन। मन के भंवरा गुन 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 गुन, पैरी के तोर रुन झुन रुन झुन। चंदा दुधिया हो, चंदा दुधिया अंजोरी बगराए, चंदा दुधिया अंजोरी बगराए, तैं लजाए के बात झन करना, तैं लजाए के बात झन करना। फूल परसा के, फूल परसा के बड़ मदकाए, तैं जाए के बात झन करना। आए हावय बसंत के रात। श्री अशोक नारायण बंजारा ले अभी आप मन कविता पाठ सुने। कार्यक्रम के आखिर म हमन आप मन ल सुनवावत हन डॉक्टर कपिल नारायण श्रीवास्तव ले वार्ता। आपके वार्ता के विषय हे बदलत सामाजिक परिवेश के छत्तीसगढ़ी लोक संगीत म प्रभाव। हमर छत्तीसगढ़ ह देवता धामी के वरदानी भुइयां आय। भगवान राम अउ किशन कन्हैया मन ए भुइयां ला पवित्र करे हें। रामायण महाभारत म लिखाय बहुत अकन ठउर अउ ऋषि मुनि के आश्रम के चिन्हा हियां आज ले मिलथे। अइसन भुइयां ला सजाए संवारे बर प्रकृति ह गदगदा के अपन मया बरसाए हे। कोनो बात के कसर नइ छोड़े हे। तेखरे सेती जउने हियां आ परिस, तउन फेर इहिंचेच बस गे। हमर छत्तीसगढ़ म अलग-अलग जात, धरम, रीत, रिवाज वाले मनखे रहिथें। हियां सब ल अपन मन के हिसाब से अपन जिनगी जिए के भरपूर छूट मिलिस। सबले खुशी के बात ये हवे के हियां जात धरम के नांव लेके कभू आपस में झगरा नइ होइस। समय बीतत गिस, त मेल-जोल बाढ़िस, अउ इहां के रहवइया मन दूध पानी कस एक्के होगे। सब एक दूसर के सुख-दुख, तिहार-बार में शामिल होथें, फेर अपन अलग-अलग चिन्हारी ल नइ छोड़े हें। आज सबो झन अपन ल छत्तीसगढ़िया कहब में गरब महसूस करथें। सियान मन कहे हें, "जइसे जिहां के हवा पानी, तइसे तिहां के हे जिनगानी।" मनखे के जिनगी के ढंग, रहना बसना, जेवन पानी, काम धाम अउ जउन बात के आधार म चलथे, तेला परिवेश कहिथें। परिवेश प्राकृतिक, सामाजिक दूनों किसम के होथे। मनखे के जिनगी ऊपर दूनों के प्रभाव पड़थे। जंगल पहाड़ के रहवइया मन के जिनगी अउ मैदान में रहवइया के जिनगी ल परखे ले एखर परमान मिल जाथे। मनखे ह कहूं रहय, जीव चलाय बर ओला तो जांगर टोर मेहनत करेच बर लागथे। बइठ के खवइया भागमानी कहूंच कहूं होथे। मेहनत के बाद अपन थकासी भगाय बर कुछ न कुछ उदिम करे बर लागथे। सबे जगह छत्तीसगढ़ी लोक संगीत के खजाना ह बगर गे। आकाशवाणी, क्षेत्रीय सांस्कृतिक केंद्र, आदिवासी लोक कला परिषद मन के कार्यक्रम ले छत्तीसगढ़ म कलाकार मन के उपज बाढ़ गे। फेर सबो ल मौका नइ मिलिस। कभू अइसनो होइस के उही-उही कलाकार ल कई बेर मौका मिलिस, नवा मन ल नइ मिलिस। एखर सबले बड़े कारण तियारी के कमी अउ कलाकार के नांव धरा के पइसा कमाए के लालच पाए गिस। गांव-गांव म संगीत समिति जरूर बन गे। अइसन कलाकार मन व्यापारी मन के जाल में फंस गे। तब तक के टेप रिकॉर्ड अउ वीडियो बाजार में आ गे। नया कलाकार मन ल लेके व्यापारी मन मनमाने ढंग से छत्तीसगढ़ी गीत, भजन अउ बाकी सबे विधा के कैसेट बनाना शुरू कर दिन अउ साबुन सोडा कस बाजार में परोस दिन। एखर ले बहुत नुकसान होइस। बेपारी के कमाई होत गिस अउ कलाकार जिहां के तिहां रह गे। कैसेट मन चंदैनी गोंदा अउ सोनहा बिहान के पासंग म नइ ठहरिन। आज के इही दशा ह चिंता करे के लाइक हो गे हे। तो ये विश्वास घलो रखना चाही कि भले रूप बदल के रहे, फेर छत्तीसगढ़ी लोक जीवन के रहत ले छत्तीसगढ़ी लोक संगीत ह रइही। बदलत सामाजिक परिवेश के छत्तीसगढ़ी लोक संगीत म प्रभाव। डॉक्टर कपिल नारायण श्रीवास्तव ले ये वार्ता अभी आप मन सुने। एकरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार।